जय जोहार संगवारी हो। नवा नवा गीत संगीत व रामायण सुने बर हमर YouTube channel SKS studio CG ला लाइक, सब्सक्राइब व शेयर जरूर करहू। भरत प्रिय राम राजा राम चंद्र की जय। शीतला तैं जगत माता, शीतला तैं जगत पिता, शीतला तैं जगत धात्री, शीतलाय नमो नमः। संवारे सबके काज ला दाई, मोरो बना दे बनौटी ला। आयेंव तोर डेरौठी मा, मोर गाँव के दाई शीतला। संवारे सबके काज ला दाई, संवारे सबके काज ला दाई, मोरो बना दे बनौटी ला। संवारे सबके काज ला दाई, मोरो बना दे बनौटी ला। आयेंव तोर डेरौठी मा, मोर गाँव के दाई शीतला। आयेंव तोर डेरौठी मा, मोर गाँव के दाई शीतला। शीतला, दाई शीतला, शीतला, दाई शीतला। ल तोर सुमर के दाई, नाव ल तोर सुमर के दाई, मांगत हवं मनौती ला। नाव ल तोर सुमर के दाई, मांगत हवं मनौती ला। आयेंव तोर मिरोती मा, मोर गाँव के दाई शीतला। आयेंव तोर मिरोती मा, मोर गाँव के दाई शीतला। शीतला, दाई शीतला, शीतला, दाई शीतला। शीतल हे तोर रूप ह दाई, शीतल हे तोर अंगना वो, शीतल होथे तन मन पावन, करके तोर दर्शन ला वो। ओ, शीतल हे तोर रूप ह दाई, शीतल हे तोर अंगना वो, शीतल होथे तन मन पावन, करके तोर दर्शन ला वो। करके तोर दर्शन ला दाई, करके तोर दर्शन ला वो। मोरो बर बरसा दे दाई, मोरो बर बरसा दे दाई, तोर ममता के अमृत ला। मोरो बर बरसा दे दाई, तोर ममता के अमृत ला। आयेंव तोर मिरोती मा, मोर गाँव के दाई शीतला। आयेंव तोर मिरोती मा, मोर गाँव के दाई शीतला। संवारे सबके काज ला दाई, संवारे सबके काज ला दाई, मोरो बना दे बनौती ला। संवारे सबके काज ला दाई, मोरो बना दे बनौती ला। आयेंव तोर मिरोती मा, मोर गाँव के दाई शीतला। आयेंव तोर मिरोती मा, मोर गाँव के दाई शीतला। शीतला, दाई शीतला, शीतला, दाई शीतला, शीतला, दाई शीतला, शीतला, दाई शीतला। बोले आदिशक्ति माँ जगदम्बा की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए पवन सुत हनुमान की जय हो। बोलिए गोसाई तुलसीदास महाराज की जय हो। बोलिए विश्वकर्मा भगवान की जय हो। तो एकं नित्यं विमलमचलं सर्वदा साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि। प्रणम्य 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 गुरु पुनि प्रणम्य सब संत। करत मंगलाचरणामृतं नाशत विघ्न अनंत। कामिहि नारी प्यारी जिमि लोभी प्रिय जिमि दाम। तिमि रघुनाथ निरंतर प्रिय लागहु मोहे राम। बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए पवन सुत हनुमान की जय। बोलिए राजा रामचंद्र की। नइ हे, तुमन तो अइसे जय बोलात हो, जानो मानो 3 साल ले इही करा बइठ के कथा सुनत हो। अतक झन ला केहे नी लागे, अतक झन ला केहे नी लागे, तरिया घाट घठोंदा म चार झन महतारी मन ला छोड़ दे। चाहे वो खेत में रही नहीं, पांच खेत ओ पार तक ओकर आवाज जाही। हाँ, अई वाह दिकर घर के या। हाँ, ओमे वा फूल फोड़ सकत आवाज। अब भगवान के जय बुलात हन त, जय श्री। हाँ, कतरो झन मन तो हाथे नी उठा, काय करे बर हे हमला, अइसे रख दे, हे नी, मोड़ के, हाँ। चलो, निवेदन हे, रामचरित मानस के कथा सुने ला हो ना दाई, आवाज आना चाहिए। एक ठो निवेदन हे आप जम्मो झन से, आदमी बनना हे। का बनना हे? एमन कहात हो, एमन तो पहिली ला आदमी हन, अब आदमी बनना हे कथे। देखो, रामचरित मानस के आयोजन काबर करवाए जाथे? मनखे ला मनखे बनाए बर। अब ये मनखे ला मनखे कइसे बनाए जाथे, ये रामचरित मानस के माध्यम से गोठियाबो। ओखर ले पहिली निवेदन करत हूँ आप जम्मो झन से, आदमी के जन्म से लेके मृत्यु तक ये हाजिरी कभू नहीं छोड़े, ये हाजिरी हा कभू नहीं छोड़े। आदमी ला माने जन्म से लेके मरत ले ये हाजिरी लगाए ल पड़ही। स्कूल में जथे त लइका मन के हाजिरी लेथे, "चिंटू हस रे?" अइसे के, "या चल," अइसे। आ कोनो "यस सर" नहीं किही त जान डर ओकर ओ दिन के एब्सेंट चढ़ गे। एब्सेंट चढ़ा जाही, "आज ये एब्सेंट है," अइसे कहिके, ए प्लस लाल कलर में। रोजगार गारंटी तक में जाबे दाई, हाजिरी चढ़ाए ल पड़थे। सुखबती हाबस वो, हाबो बेटा, हाबो का। अब हाबो कहिके भला मत का, भगवान कसम कहा तोर 200 रुपया के रोजी कट गे। आदमी के जन्म से लेके मृत्यु तक ये हाजिरी छोड़ने वाला नहीं है। आज हाजिरी लगाना है, का के हाजिरी? जीवन के सबसे महत्वपूर्ण हाजिरी ए। आदमी ह जिंदगी भर हाजिरी लगाथे ना, वो तो केवल अइसे स्कूल में हाजिरी नहीं चढ़ही त, केवल एब्सेंट चढ़ही त का होही? तोर परसेंट थोड़ा कम आही। रोजगार गारंटी में हाजिरी नहीं चढ़ही, तोर 200 रुपया के रोजी ह कट जही, ओकर से ज्यादा फर्क नहीं पड़े। लेकिन मनुष्य के जीवन में अगर राम कथा, भगवान के नाम रूपी जयकारा जेन अगर नहीं चढ़ही ना दाई, त आदमी कथे नहीं, जियत ले बड़ झंझट गा, मर जतेन ते बने। कथे त नहीं कहे? कथे, गलत बात। आदमी जियत ले जतका झंझट लागत ना, मरे के बाद ओकर से 10 गुना ज्यादा झंझट लागथे मरे के बाद। अब मैं त मरे नहीं हों, एमन कहात होही, मरे के बाद लागथे कथे, त मरेच नहीं हे, जियत हे त कइसे जान डरिस, हे नी? त शास्त्र ल पढ़बे तब जानबे। गरुड़ पुराण के जेन कथा, आज पावन कथा जेन हमला मिले हे, रामचरित मानस के में हे, लेकिन गरुड़ पुराण के कथा हे। अब सांप अउ गरुड़ जानथो नी, सांप ला मुड़ी ला डोलावो। सांप ला जानथो त नहीं जानो? जानथो ना? का का सांप ला जानथो? ढोड़िया सांप कथे, देखा था। सांप अउ गरुड़ के दोस्ती रथे, दुश्मनी रथे? ले ना गा। चार्जिंग होना है, चार्जिंग। देखो, रामचरित मानस ह आनंद के विषय, आनंद ले बर आज आप और हम सकलाहन। काबर मनखे के जीवन में दुख, पीड़ा, कष्ट सब भरे हुए हे, तो आनंद के साथ साथ शिक्षा, शिक्षा के साथ साथ जीवन कैसे जीना है, रामचरित मानस के माध्यम से परोसबो। बिल्कुल मजा लेना है, और मजा कैसे लेबो? परिवार में संघराय रथे नी का, महतारी मन तीजा पोरा बर सकलाय रही, त मजा कैसे लेथे, ओकर बारे में गोठिया के, ओकर बारे में गोठिया के, वही नहीं, वो भी मजा है। त आवो, रामचरित के मानस के माध्यम से केवल मिही भर गोठियाहूँ, ऐसे नहीं है। आप जम्मो झन भी बातचीत करहू, हाव नहीं, एमे मजा लेना है। चलो, अब सांप अउ गरुड़ के दुश्मनी है कि दोस्ती है? दुश्मनी है। और ये सांप अउ गरुड़ के दुश्मनी कहाँ से होइस? आज के जेन पावन कथा प्रसंग है, आवो, आप जम्मो झन ला जोड़े के प्रयास करबो। ओखर से पहले एक बार जोरदार जयकारा बोलावो। चलो, निवेदन है आप जम्मो झन से, हाजिरी लगाना है। काकर हाजिरी? भगवान राम के जयकारा के हाजिरी। बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए पवन सुत हनुमान की, बोलिए अपने अपने माता पिता की, बोलिए अपने अपने। वाह, देखत हस गा, आधा झन मन हाथ ला टांगे ते नीचेच नी करत हे, अइसनेच टांगे हे। काबर दिन भर अप्पर टिप्पर करना पड़ता है, इसके कांटा मारत हे मन। हाँ, अब आधा झन मन तो जयच नी बोला, हम जय कहात पहिली ले। त सबोच ल हमी मन थोरे बताबो दाई, आधा ल तुमन नी जानो वो, मुड़ी ढांक के बइठे होते मन। बोलिए अपने अपने पति परमेश्वर की। ए बिचारिया, जय। हमर तो बिहावच नहीं होए, वापस ले लीस। हाँ, वो बाद में पता चलिस कि पति परमेश्वर खात कोनो, हाँ, मने बिहाव के बात जाए, नहीं, कुछू नहीं होए। बढ़िया करे नोनी कथों, बढ़िया। अघवा के जाए बोलाबे तब बढ़िया मिलही वो। न गा, रामचरित मानस में किहिन, एक ही धर्म एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। सबले बड़े देवता कोनो हे, त वो पति देवता हरे, अउ पति देवता से बड़े कोनो देवता नहीं कि जिकर जिकर बिहाव हो गए तिकर मन बर भई। हाँ, साल भर में सब देवता के जय बोलथन, लेकिन पति देवता भर के कभू जय नहीं बोलान। तेकर सेती रामचरित मानस के माध्यम से सबले पहिली में पति देवता के जयकारा बोलत हों, तब ये मानस के कथा ला आरंभ करत हों। अब राम कथा रूपी कल्पवृक्ष के छइहां तले विराजमान अनंत कोटि मधुमंगलमय संत समाज, भावनामयी, करुणामयी, वात्सल्यमयी मोर मातृशक्ति मन ला, संगे संग ये धर्म मंच के ठउर म जोरियाए सकलाए ज्ञानी ध्यानी जम्मो बुद्धजीवी वर्ग के सियान मन ला, मंच के खाल्हे में किलकारी मारत ए डहन ले ओ डहन उड़नइया नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, संगे संगे ए गांव आको के समस्त युवा साथीगण, आज के राम कथा ला निरंतर ध्वनि संचार के माध्यम से जन जन तक के कान तक लेवइया आदरणीय साउंड सिस्टम वाले बड़े भैया, ए गांव के देवी देवता भगवान विश्वकर्मा जी महाराज के श्री सादर चरण कमल में, आप जम्मो झन के श्री सादर चरण कमल में अनुराग मानस परिवार गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़ के हम जइसे अबोध बालक मन के डहर ले कोटिशः दंडवत प्रणाम संप्रेषित करत हन संतों, स्वीकार करव। अब वइसे तो मोला कथा कहे बर नइ आवय दाई, तभो ले भगवान राम के कथा ला मति अनुसार राम गुण गावहूँ, मति के अनुसार आप जम्मो झन के बीच में परोसे के प्रयास करत हों। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। भाव के संग में आवव, श्रीमद् रामचरित मानस के पावन कथा प्रसंग आज के मिले हे अयोध्या कांड, जेकर निमित्त आप और हम सकलाए हन। भगवान विश्वकर्मा जी, नाम से स्पष्ट हे विश्वकर्मा, विश्व के जेन शिल्पकार, वास्तुकार के नाम से जेन ला जाने जाथे, सृष्टि के जेन रचना करे हे, भगवान विश्वकर्मा जी अस्त्र शस्त्र, ये सबके बनइया। आज जेकर जन्मोत्सव के पावन शुभ अवसर आय, कहे जाथे कि आज ही के दिन भगवान विश्वकर्मा जी जेन हे, भगवान विश्वकर्मा जी के जन्म होय रिहिस हे और जेकर माध्यम से सृष्टि के रचना करे गे हे। निश्चित ही कतका सुंदर बनाए हे दाई, हे नी? अड़बड़ सुंदर हे नी? हाँ, बड़ सुंदर हे। अब सीधा सीधा आप जम्मो झन ला जोड़े के प्रयास करबो रामचरित मानस के पावन कथा अयोध्या कांड। अयोध्या कांड के पावन कथा प्रसंग दोहा क्रमांक 19, बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज लिखथे कि कद्रु बिनत ही दीन्ह दुखु लीन्ह कौशल्या देव, भरत बंद गृह सोई अति लखन राम के नेव। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज के पावन जेन प्रसंग हे, सरलार्थ के रूप में अइसे बताए गे हे कि कद्रु बिनत ही दीन्ह दुखु, जइसे रानी कद्रु हा बनिता ला दुख दिसे, वइसने तोला दुख दिही। कोन हा? त कद्रु बिनत ही दीन्ह दुखु, लीन्ह कौशल्या देव किहिस, कौशल्या हा तोला अइसने दुख दिही। और भरत बंदी गृह सोई अति, भरत ला बंदी गृह कर दिही, मतलब गृह कहाँ डाल दिही? कारागार में डाल दिही। और लखन राम के नेव, लक्ष्मण हा राम के मंत्री बन जही किहिस, मैनेजर। हाँ, ये कथा के सरलार्थ हे। अब पावन कथा प्रसंग कोन जगह के हरे, सीधा सीधा आप जम्मो झन ला बता देथन। पावन कथा प्रसंग कोन जगह के कथा प्रसंग हे? ये कथा प्रसंग हा भगवान राम के जब राज्याभिषेक होने वाला रिहिस, भगवान राम जब राजा बनने वाला रिहिस हे, और राजा बनने वाला रिहिस लेकिन राजा नी बनिस। रामचरित मानस में बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज एक ठन बड़ा शब्द लिखिस, आश्चर्यजनक शब्द, नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी। नाम मंथरा मंदमती। ए डहर ला देख ना दाई, हरा लुगरा वाली, मोर डहर ला देख कथों वा। बिचारी अइसे मुहूँ ल ओरमा के बइठ गे। जादा कथा कथा ल गोठियाए तहन एकदम सुकुरदुम हो जथे, हे नी? हाँ। चलो ध्यान से सुनना हे दाई। देखो, आज के कथा प्रसंग हा नारी विशेष कथा प्रसंग हे। हमर आदरणीय उद्घोषक जी बताइस ना, नारी विशेष मने सीधा सीधा आप ला बताए के प्रयास करन कि एक गृहस्थ जेन हे कइसे टूटथे। सबके परिवार हे ना भइया, परिवार हे ना सबके, लेकिन आज भाई भाई में नी जमे। सबले बड़े दुश्मन भाई होथे भाई के। देखबे आज के जमाना में भाई ला दुश्मन बना डरे हन हमन। भाई भाई में नी जमे, गृहस्थ कइसे टूटथे, गृहस्थ ला बचाए बर का किए जा सकथे। अब आज ये अलवा जलवा कथा प्रसंग नोहे दाई, चार झन वक्ता हा ये कथा ल बतात हे, बता, चार झन ही करेगा। चार वक्ता के माध्यम से गुरु वशिष्ठ जी महाराज समस्त अयोध्या वासी ल बतावत हे। इही कथा ला गोसाई तुलसीदास जी महाराज सब संत मन ला सुनाइस। दू झन हो गे। इही कथा ला मंथरा हा आज कैकेयी ल बतावत हे, तीन झन हो गे। अउ इही कथा ला आज मैं आप जम्मो श्रोता समाज ला बताए के प्रयास करत हौं। चार वक्ता के माध्यम से ये मानस के कथा परोसे जात हे, कतका बड़े कथा होही। अब आप जम्मो झन के श्री सादर चरण कमल में सादर प्रेषित करबो ये पावन कथा प्रसंग ला। ओखर से पहिले एक सुंदर से पावन भजन आप जम्मो झन के बीच में। काबर मैं दू झन महतारी ल देख डरे हौं जम्हावत। सही ताय, एक कन जादा कथा ल गोठियाय ल धरे तहन जम्हाय के चालू कर देथे। अब तीन बहिनी होथे मन, तीन बहिनी। पहला नंबर के अथी नहीं तहन बड़ जन मुंह ल फारथे। त जान डार, पहला नंबर के आगे से कही। अउ दूसरा नंबर के अथे ता, दूसरा नंबर के अथे ता, दड़ैया झूपत आबे गोरी लो नाचत आबे नाच। हाँ, जहाँ अइसे अइसे करी तहन जान डर, दूसरा नंबर के आगे। अउ तीसरा नंबर के अथे ता पड़ाक ले पिछू डाहन, "अई देखना बहिनी, कइसे करथस? अई उलन गे रहों गो, झपकी आ गे रहिस," कही। ता एक झन अई तहन दूसरइया अउ तीसरइया का देरी नइ हे। त नींद मत आए तेकर बर काय करे लागही? काय करे लागही? वो बघरा भात खाए लागही कथे कहिया। काय करे लागही? ताली बजाना हे। चलो, महतारी मन बढ़िया अइसे अइसे ताली बजात रहिस बिचारी मन, शुरू म भजन चलिस त, हाँ, आगू म बइठे ते महतारी मन बढ़िया ताली बजावत हे। आगू म बइठे ते महतारी मन बढ़िया ताली बजावत हे, अउ पीछू डहन बइठे हे बर पेड़ कर ते बबा मन आकाश मार्ग म धुआं उड़ावत हे। लहुट के झन देखो, लजा जाही बिचारा मन। त सबला बढ़िया ताली के सम्मान देना हे, भजन के संग बढ़िया ताली बजाना हे। काबर जे मन ताली बजही ते मन हाँसही, जे जे मन ताली बजही ते मन हाँसही, अउ जे मन ताली नी बजही ते मन रात भर खांसही, अउ बाँच गे ते मन बिहने कन कुकरा बन के बासही। बोलिए राजा रामचंद्र की। बोल राजा रामचंद्र की। जय हो। ओ हो हो हो। ला ला ला। इही माटी म मिल जाबे, बिरथा समय झन गंवा रे। सुन लेना रामायण। हो, ला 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 ला। हो, ला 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 ला। जय हो। पानी पवन की धरती अउ गगन। पांचों ले मिलके बने हे तोर तन। इही माटी मा मिल जाबे, बिरथा समय झन गंवा रे। पढ़ ले न रामायण, हाय रे, सुन ले न रामायण। अंधियारी मन भितरी मा भक्ति के दिया बार, काया के करिया कुरिया ला कर ले उजियार। मौका अइसन कहाँ पाबे, नहीं ते पाछू पछताबे रे। कर ले न कोनो जतन, आ रे, पढ़ ले न रामायण। जय हो। माया बजरिया के लगे हवे दुकान, महंगा पड़थे इहाँ के जम्मो सामान। लोभ लालच मा भुलाए, हरि भजन नहीं तो गाए रे, जिनगी ला करे हलका। हाय रे, सुन ले न रामायण। कंचन काया के डोंगा मा हो जाथे सवार, धरम करम के काठी के बना ले पतवार। भक्ति सागर ला जगा ले, भव सागर तक जाबे रे। झन बन रहिबे नादान, आ रे, पढ़ ले न रामायण। ला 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 ला। जय हो। बालापन हा बीते खेल में, हाँ, ढरगे जुवानी नून अउ तेल में। पुर जाही तोर कहानी, हवय दू दिन के जिनगानी रे। कोन कोती हवय तोर ध्यान, हाँ रे, सुन ले न रामायण। मानस के रद्दा म रेंगा, जिनगी सफल बना लो। राम भजन गुण गा ला, मोह माया ला भुला लो। मानस गंगा म नहा लो, तन मन उजरा लो रे। राम ले लगा लो लगन, आ रे, सुन ले न रामायण। इही माटी मा मिल जाबे, बिरथा समय झन गंवा रे। पढ़ ले न रामायण, सुन ले न रामायण, पढ़ ले न रामायण, सुन ले न रामायण, पढ़ ले न रामायण। भरत प्रिय राम राजा राम चंद्र की। शत्रु विनत ही दीन्ह दुखु लीन्ह कौसल्या देव। भरत बिंद गृह सोई अति लखन राम के नेव। बइठ ना दाई, कहाँ जात हो? ले देखत हा, कोन जनी कते जनम के दुश्मनी निकालत। अपन जात हे, जात हे, दू झन ला धर के लेके, "चल या, चल, चल।" खाए के बेर हो गे, चल झमाबो सलगा बर चूरे। किसान मन अच्छा देखबे, धान ला बोए रही, 3 महीना रगड़ के धान में मेहनत करे रही, खातू दवई छीते रही, जइसे बाली निकलथे नहीं दाई धान के, जइसे बाली निकले ल धरथे धान के, अउ फट ले माहू कीरा लग जथे। अउ माहू कीरा लगथे त किसान के जी धक ले करथे, "ए दई, चुहक दिही का भगवान, एसो के धान बने नी होही का?" तुमन हमर फसल ओ, एको झन घलो उठ के रेंगे ल धरथे, तहन जी धक ले करथे, "दई, उठ के रेंग दिही का भगवान, आज नी जमही का राम कथा ह?" अइसे कहि। निवेदन है, कोई माई लोगन अपने जगह से नहीं उठेगा, उठेगा तो किरी है, किरी। इधर उधर जा सकते हो भाई, बाकी आके बैठ जाना है कहा। अउ नारीच मन के विशेष कथा हे ना, बतात हों। देखो, रामचरित मानस में ऊपर डहर लिखिस दोहा में कि नाम मंथरा मंदमती। मोला ये समझ नहीं आइस भैया कि मंथरा ला मंदमती ये किहिस हे, अब मंथरा मंदमती हरे कि नोहे? सबले पहिली मंथरा कोन हे तेला जाने के प्रयास करन। मंथरा संधि विच्छेद करके देखो, मन धन थरहा। रोपा लगाथे नी तुहर डहर? हाँ, हाँ, काला लगाथे? पहिली थरहा ल खनथे, ओकर बाद खेत में लेके लगाथे। हाँ, उसने जान ले मंथरा कोन हे? अपन मन के थरहा ला निकाल के दूसर के मन में लगाना। ही हरे मंथरा। मंथरा नाम से स्पष्ट है, जान ले। अब हमर ऐसे नहीं है, मंथरा रामचरित मानस में ही रिहिस होही। मंथरा आज भी हमर जीवन में हावे। अउ सब जान ले, एकर बैठे हो ते मन कोन मंथरा हरन। एकर बात ला ओकर तक पहुंचाए के प्रयास जेन करथन, अउ वो भी कइसे? रचि पचि कोटि कुटिलपन, कीन्हेसि कपट प्रबोधु किहिस। रचि पचि मने रचि पचि, कहे के मतलब कि एकर बात ला ओकर तक पहुंचाना बुरा बात नोहे, लेकिन कइसे करके पहुंचाना, ओमे रचना करके, पचना करके, मिर्चा मसाला डाल के वो दूसर कर बता देथन। हाँ, उही में हमर जीवन के मंथरा हे। अब अइसे नहीं, मंथरा मने नारी जात केवल अइसे नहीं, मंथरा मने जे आदमी के जीवन में ये भाव हे, ओकर हृदय में ये भाव हे, वो हर व्यक्ति मंथरा हे, चाहे वो पुरुष हो, चाहे वो नारी हो। मंथरा, देखो, मंथरा कोन हे? नाम मंथरा मंदमती किहिस। मोला ये समझ नहीं आए, जे नारी हा, एक नारी हा राम राज्य ल 14 साल बर टाल दिस दाई। के साल बर? के साल बर? 14। ये जानना जरूरी हे, ये शिक्षा के बात हे। एक नारी ह राम राज्य ल 14 साल बर टाल दिस, ते नारी का मंदमती हो सकथे? सोच के देखो ना, हो सकथे का? नहीं हो सके। नाम मंथरा मंदमती किहिस। अब ये मंथरा अलवा जलवा नारी नोहे दाई। मंथरा कोन हे? रचि पचि कोटिक कुटिलपन। रचि मने जइसे हमन घर बनाथन ना, त पहिली रचना करथन, कालम खड़े करथन ना, नेव डालथन, वो खर हो गे, उठ गे, गच्छी ढला गे, ये रचना हे। पचि मने अब पचना करबो, पचना मने सजाथन संवारथन ओला, बढ़िया प्लास्टर करवाबो, पुट्टी करवाबो, पेंट मेंट मारथन, बढ़िया गमला उमला सजा देन, ये पचना हे। मंथरा हा अलवा जलवा नारी नोहे। कहसि कथा सत सवति के, मने तुमन के झन सउत के कथा ल जानत हो, सोच के देखो तो। के झन सउत के ला? एक झन सउत के ल जानबे, दू झन सउत के कथा ल जानबे, तीन झन सउत के कथा ल जानबे, जादा से जादा। मंथरा एक अइसन नारी हे दाई, जेन 100 झन सउत के कथा ल जानथे, 100 सउत के कथा। अलवा जलवा हे गा। अउ सउत के कथा कइसे काम आही? त सउत ला भड़काए काम आही। आज भड़कात हे कोन ला? माता कैकेयी ल भड़कावत हे, माता मंथरा हा। कथे का, कद्रु विनत ही दीन्ह दुखु लीन्ह कौसल्या देव, भरत बंद गृह सोई अति लखन राम के नेव। हमें त कथों, एक नारी ना, एक नारी, कथे नहीं गा, नारी से देवता हारी, एकदम परम सत्य हे। नारी मन हा अपन आप ला अलवा जलवा झन समझे करो। एक नारी में अतका ताकत हे कि पूरा सृष्टि हिला दे। सही ताय का? एक नारी ल देखो, का करिस, राम राज्य ल 14 साल बर टाल दिस भई। ओकरे सेती नारी मन ला शक्ति कहे गे हे। का कथे दाई? बने गोठियान वो, नारी मन ला शक्ति कहे गे हे। का कहे गे हे? जोर से कहो, का कहे गे हे? नारी, नारी, अउ एक कन आवाज, नारी, अउ एमन ला का कहे? नरवा शक्ति। सुने हो का कभू? ये देख, विचार के देखो ना भाई, नारी के पीछे में विशेष शक्ति जुड़थे, नारी शक्ति, अइसे कहिके। हाँ, तो नारी मन अलवा जलवा नोहे, ओकरे सेती कहे गे हे कि कौन कहता है महिलाओं में जोर नहीं होता, कौन कहता है महिलाओं में जोर नहीं होता, महिलाओं के होने से शोर नहीं होता। आजमाना है तो आजमा कर देख लो मेरे मित्रों, ग्राम आंको की महिलाएं किसी बात पे कमजोर नहीं होता, किसी बात पे कमजोर नहीं होता। ये ताकत हे नारी मन में। ये बिचारा मन एको कन ताली नी बजाइस। एक अंगुही डहर बोलत हे, हमन काबर बजाबो, हे नी अइसे? त तहू मन कम नहीं हो भइया हो। हाँ, तुहरो मन बर दो शब्द बोलना चाहूँ कि माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं, माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं। अगर हमारी माताएं महारानी लक्ष्मीबाई है, तो आप लोग भी महाराणा प्रताप से कम नहीं, आप लोग भी महाराणा प्रताप से कम नहीं। आज एक नारी जेन हे, देखो, नारी मन के जीवन में बड़ा कन विशेषता होथे। अभी नवरात्रि आत हे, के रूप देखथन माता के? नौ रूप, हे नहीं? माता के नौ रूप देखथन, वइसने नारी मन के अनेक रूप हे। अनेक रूप माने कतिक बेर नारी ह कइसन रूप धारण कर लिही, तेकर कोनो ठिकाना नइ हे। अउ मैं कहाथों जहुनी सबले जादा इही मन ला देखत रथों। हाँ, अउ सबले जादा मजा कब आथे मोला? जब समधिन ह समधिन के घर कोनो गे हे नहीं, भगवान कसम, ओ दिन के ते देख ले। हाँ, समधिन ह कोनो समधिन के घर में गे हे नहीं, सगा गे हे वो, त खा पी डरिस बढ़िया खाना वाना, अब घर जाना हे, त महतारी मन एकदम स्टाइल देख ली, मन की स्टाइल। हाँ, महतारी मन बढ़िया, ले समधिन जाबो या, अब बड़ देरी होत हे दई, यहाँ सांझ होगे, 7 बज गे, घर में गरू गाय ल बांधे लागथे नहीं, लइका लोग ल देखे ले, त निकलबो समधिन। हाँ, 2 मिनट रुक समधिन, 2 मिनट कहियो, घर वाली बिचारी उत्ता धुर्रा भीतरी डहर निंगथे वो। अब भीतरी डहर निंगी त एमन देखत हे, 10 मिनट होगे, 15 मिनट होगे, दई कइसे नी आए, हे नी? त बिदा त मांग डरे हे, त सोझ बाय रेंग देथे घर। त नी जाए, एक बार अउ बताय ल जाही ओला, "ले आ समधिन, हम जात हन बइरी गऊ या, हद 15 मिनट होगे गऊ, अब्बड़ देरी होथे छी गो," अइसे कहिके, तहन उत्ता धुर्रा बिचारी वह ए, जइसे लुगरा ल धर के निकलथे। त ये मन दूसरइया अउ काबर बिदा मांगे ल जाथे, लुगरा मिलही कही। हो, अउ दू घांव नी आही, तीसरइया अउ जाही। ले समधिन जात हन गो कहिके बताय बर, तीन घांव भले पांव पर डरे एक दूसरा के। हव, काबर? बिचारी उत्ता धुर्रा लुगरा ल धर के, ले समधिन ले गो, ए दिया, अब्बड़ दिन, छी दई हमला नी लागे यार, रहन दे, अस्सा नी लागे गो, अइसने देथस घेरी बेरी कहाथे छे, अउ ए डहन कन्नेखी कन्नेखी देख डरथे, ई बढ़िया दिखत दई, हरा कलर के। हव, नी लागे, नी लागे कि कहत कहत अइसे छू डरथे, ई बने कुंवर कुंवर हे वो, सॉफ्ट वाला हे, धर लेंव का? ले दई ते अइसनेच करथस, लेकिन हमला बने नी लागे। टप ले खान में अइसे डालथे वो। तहन बिचारी मन पांव परिक पर होथे एक दूसरा से, त बढ़िया निहार के पांव परे बर निहारथे, त ये लुगरा जेन हे खान में डालथे, त ए डहन स्लोप हे अइसे दे। त खसलहा रथे लुगरा मन ह, त खान में डालिस अउ पांव परे बर निहरे ल धरथे नहीं, जइसे पांव परे बर निहरे ल धरिस, तहन लुगरा अइसे खसले ल धरथे, त पांव परे छोड़ के दई, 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 दई। ये अभी गिर गिरिस गऊ, अइसे के टप ले ला धर ली, त मैं सोचथों गा, अभी तो नहीं, नहीं कहत रहे, वो लुगरा बर, अब भई अतिक मया हो गे वो, वह गिरत हे तेला। अब बड़ मजा, महतारी मन के कहूं डहन जहिनी देख ले नारी मन ला, कहूं कहत हों, एक परत देखबे इकर मन के रोवई धोवई ला, हव, रोए के बेर भारी इकर मन के। जइसे बाजा गीजा बाजही नहीं गा, बेटी बिदा बिदा होही त, "पानी रे पिए पियत भर ले," अइसे कही, अउ इकर मन के चालू हो जाथे, देखबे। त मोर सबो बात ह समझ में आथे गा, लेकिन एक बात आज तक मोर समझ नहीं आइस, रोथो बने करथो दाई हो, त अइसे लुगरा ल धर के मुहूं ल काबर तोप दे रथो? हे नी? पॉइंट वाला बात हे। हाँ, मीटिंग होना चाहिए पुरुष मन के। सही ताय गा। रोए बर मना नहीं हे, लेकिन मुहूं ल काबर मूंदथो कथो, त मैं बतात हूँ इकर राज के बात ला। इमन रोथे ना, त का करथे? अब घरोधी सगा हे, त घरोधी सगा मन जादा रोथे। ये लेवल हिसाब से रोथे नहीं गा। अब घर के हरन कही गा, तो बिचारी मन नंगत रोही, यहाँ आँखी मन लाल बाल हो जाए रथे। हैं? अउ ओकर बाद अब जे दूरिहा के सगा हो गे, अरोसी परोसी हो गे, जे मन ला रोवासीच नहीं लागत हे, ते मन कइसे करही? त अब देखथे, ई नारी के जातन दई, अउ नारी ल बड़ नरम कथे, ममता खान कथे, अउ एमा रोवत हे, अउ कोनो हम अइसने खड़ रबो, त हमला कहि दिही, "ई ओकर घर के आरुगेच या, रोइस घलो नहीं," कहि दिही। त ए बिचारी मन स्टाइल पागे एक ठन, कइसे? लुगरा ल धर रही, अउ लुगरा ल धर के मूंदे रथे, एहू मन संघरा उकर मन के। मने देखइया लगथे कि मन रोतेच हे, अइसे, त सही ताय। अउ अस रोवई रोथे, अरे बाप रे, रोही ते मन देखबे। बेटी के बिदा के बेर महतारी मन ला देख लेबे। बेटी के बिदा म सबले जादा कोन रोथे? कोन हा? कहीं आय मौसी रोही, मौसी कथे। ओमन तो सूते रथे। कोन रोथे? माँ हा कहाथे। उही त बतात हूँ का, इकर मन के रोवई अस रोवई ए, बाढ़ आ जाही तेकर ले। अस रोवई रोही ए मन देखबे, कई झन मन ल ऊपर धावा चढ़ जाथे। अइसे के, अरे धरवो, धरवो, लेगो, अस्पताल लेगो, अइसे के। इकर रोवई देखबे कइसे रोथे। मैं का करी, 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 करी डारो दाई। इहाँ छोटे निसेनी, बड़े निसेनी बेटी। ते जाबे तहन हमर आलू बरी साग ला कोन रांधही बेटी का? अस रोवई रो लिही बेटी के बिदा के बेर, अउ एकेच कनिक बेटी के बिदा ल हो घर डहन जान दे तहन इकर स्टाइल ला देखबे। अई, एदे झेंझरी के बरा रोटी ल भीतरावो, सुकारो। कुकुर बिलई खा दिही बेटी। अई, एदे स्कूटी काकर ए टारतिस नहीं आ, माटी म खड़े कर दे। एकेच कनिक में कलहर कलहर के रोहे, जानो मानो वह 3 दिन ले सदमा म रही। अब वो डहर ले बेटी ल बिदा करके आई, तहन वह झेंझरी के बरा रोटी के चिंता हो गे। कुकुर बिलई खा दिही भीतरा कहात, है नी? त नारी के अनेक रूप हे भइया, हम नारी ल कभू नहीं समझ सके। सही त हे वो, नारी ल समझना मुश्किल हे। आज एक नारी जेन मंथरा हे, माता कैकेयी ल भड़कावत हे, कइसे भड़कावत हे? कद्रु बिनतहि दीन्ह दुखु लीन्ह कौसिल्या देव। देखो, बढ़िया प्रसंग हे, जबरदस्त बतात हूँ आप ला। गरुड़ पुराण के कथा हे, सांप अउ गरुड़ के जेन दुश्मनी हे ना, इहिंचे ले होए हे। अब कद्रु अउ बनिता रानी के कथा ल बतात हूँ दाई, संक्षिप्त म बताहूँ, एती ओती झन देखो, काबर हाँसत ले बने रथे मन, कथा ल गोठियाय ल धरे तहन सुस्त हो जथे। रानी कद्रु अउ बनिता कोने, आदमी के गृहस्थ टूटथे कइसे बतात हूँ। रानी जेन कद्रु हे अउ रानी बनिता हे ना, ऋषि कश्यप के पत्नी हे। वइसे कश्यप ऋषि के नौ झन पत्नी रिहिस, लेकिन नौ में से मुख्य दो, ये रानी कद्रु अउ रानी बनिता, दोनों झन। कद्रु रानी ह छोटे रानी हे अउ बनिता ह बड़े रानी, मने दोनों झन सउत हे। अब दोनों झन सउत ह एक दिन विचरण करे निकले रिहिस, मॉर्निंग वॉक में वो टहले बर, टहले निकलिस ना दोनों झन, त बढ़िया गोठियावत हे कि दीदी, हाँ, बने बने वो, हाँ, सब बने बने हे वो बहिनी, अइसे कहा दोनों कोई वो, कद्रु अउ बनिता दोनों झन गोठियावत हे। त एमन गोठियावत गोठियावत हुरहा देख डरिस, ओतकी बेर सूरज नारायण उवत रहय, सूरज हे वो, त सूर्य देव उवत रहय, त सूर्य देव ला देख परिस हुरहा, त रानी बनिता कथे, बढ़िया जय सूर्य देव के प्रणाम करिस, त रानी कद्रु कथे, दीदी, हाँ, रहा तो ओ सूर्य नारायण जेन जात हे ना, ओकर घोड़ा, माने ओकर रथ में घोड़ा फंदा हे, अब वो घोड़ा के रंग ह सफेद हे, त ओकर पूछी के रंग कइसन होही वो कथे, या। अब देख ले, माने नारी मन कतिक बे काला गोठिया दिही, ठिकाना नहीं हे। सूर्य देव के घोड़ा के रंग ह सफेद हे, त ओकर पूछी के रंग ह कइसन होही कथे। रानी बनिता कथे, बड़े रानी कथे के घोड़ा के रंग सफेद हे, त घोड़ा के पूछी के रंग घलो सफेदेच होही। रानी कद्रू कथे, नहीं, घोड़ा के पूंछ के रंग ह करिया हे कथे। हैं? त हो जाए शर्त अइसे किहिस। अब देख ले, नारी मन ना, इकर दोनों कोई बात देख ले। रानी कद्रू कथे, चल शर्त लग जा, अगर घोड़ा के पूंछ के कलर ह करिया होही, त जिनगी भर ते मोर सेवा करबे। बड़े रानी ल कहाथे, मने मोर बात में मैं अगर जीत गेंव, घोड़ा के रंग तो सफेद हे, लेकिन ओकर पूंछ के रंग ह अगर करिया होही, त मोर बात सही होगे, त ते जिनगी भर मोर दासी बनबे, अउ घोड़ा के पूंछ के रंग ह अगर सफेद निकल गे, त जिनगी भर मैं तोर दासी बनहूं किहिस। कोन कथे? रानी कद्रू ह। देख ले, ए हमर गृहस्थ के बात ए दाई, दूसर के बात नोए। हर मनखे के जीवन में इसने बात आथे कई ठो देखबे। त दोनों झन ह का करिस, शर्त लग गे, चलो ठीक हे। वास्तविकता में सूर्य के घोड़ा जेन हे, रथ के जेन घोड़ा हे ना, ओकर पूंछ के रंग कोन से कलर में रिहिस भइया? त सफेद कलर में रिहिस। लेकिन सफेद ला काला करे के प्रयास कोन करिस? छोटे महारानी रानी कद्रू। रानी कद्रू के पुत्र कोने? सांप मने, जतका सांप देखथो ना, अभी हंसोड़िया कहत रहे हो। हव, रानी कद्रू के ओकर बेटा ए, सांप मन ह ओकर पुत्र ए। त रानी कद्रू अपन पुत्र मन ल कथे, काबर वो सफेद हे घोड़ा के पूंछ के रंग ह, त ओला करिया करना हे, त अपन बेटा मन ल कथे, सांप मन ल, तुमन दोनों झन जाव, सबो झन जाव, अउ जाके का करो, त वो घोड़ा के पूंछ में जाके लिपट जाव, ताकि वो घोड़ा के पूंछ कलर सफेद मत दिखे, ओकर पूंछ के कलर काला दिखे। अउ और नियमतः मैं शर्त ला जीत जांव, ताकि जेन मोर सउत हे, जिनगी भर मोर सेवा करे। ये गरुड़ पुराण के कथा हे दाई। सांप मन गिस गा, सांप मन जाके घोड़ा के पूछी म लपटा गे। अब पूछी म लपटइस तहन का होइस? जाके दोनों रानी देखिस, कथे, तीर में जाके देखिस, कथे, "वाह, सही में बने कहात रहे बहिनी, ते ह या घोड़ा के पूंछ के रंग ह सही म करिया हे, मने ते शर्त ल जीत गे हस।" अब शर्त ल कोन जीत गे? रानी कद्रू शर्त ल जीत गे। अब येला दासी बना लिस, कोन ला? रानी बनिता ल दासी बना लिस। अब जिनगी भर ओकर सेवा करत हे, हव, पानी ला कहत त पानी देवत हे, है नी, भात ला कहत त भात देवत हे, फल फूल देत हे, अउ ओकर सेवा करत हे ओह। कोन ह? बड़े रानी ह। अब ये बात जेन हे, बड़े रानी जेन बनिता हे, तेकर पुत्र कोन हे? गरुड़ जी महाराज, जेन शिक्षा प्राप्त करे ल गे रिहिस हे। ये बात जब गरुड़ जी महाराज आइस ना, त गरुड़ जी महाराज ला पता चलिस कि रानी कद्रू ह धोखा करके, छल करके मोर महतारी ला का करे हे, अपन दासी बना हे। ये बात जब गरुड़ जी महाराज ला पता चलिस ना दाई, त उही दिन ले गरुड़ जी महाराज के दुश्मन बन गे। कोन ह? सांप मन ह। काबर? ये जो भी कहानी होय हे, त ये सांप मन के सेती होय हे। ये सांप मन कोनो अगर घोड़ा के पूछी म नी लपटतिस जाके, त ये आज का होतिस, मोर महतारी आज दासी नी बन रतिस। गरुड़ जी महाराज रिहिस दाई, गिस, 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 एमन मोर आज ले दुश्मन हे कहिके सब सर्प मन ला काटे के चालू कर दिस। बस सर्प मन ला पकड़त जाए, ओकर विनाश करत जाए, मने सर्प कुल ला पूरा मिटा दूं ये दुनिया से। अउ सांप मन डर्रा गे रहय दाई, एक ठन सांप गिस, बासुकी नाग डर्रा गे रहय, कथे, "अइसन में त नी बांचबो ददा, का किया जाए?" त जब जब जीवन में संकट आए, तब तब कहाँ जाना चाहिए? तो जीवन में जब भी संकट आए, तो प्रभु के चरण कमल में जाना चाहिए। तो का करिस, वो सीधा पाताल लोक में चल दिस, अउ पाताल लोक में गिस जब ना, आप सब जानत हो भगवान विष्णु के सैया कोन हे? शेष जी। भगवान श्री कृष्ण नांग नाथिस कोन ला? शेष नांग ला, है नी? त जब गिस ना पाताल लोक में, त पाताल लोक में जाके सीधा छिप गे। काकर कर छिप गे? भगवान विष्णु जेन रिहिस हे, ओकर कर जाके छिप गे दाई। अउ ओकर कर जाके जब छिपिस ना, त काकर में दम हे भइया, जे भगवान के चरण में चल दिस तेला मारे के? गरुड़ जी महाराज गिस ओकर कर मारे बर जरूर, लेकिन ओला मार नइ सकिस। अब गरुड़ जी महाराज ला शिकायत हे भगवान विष्णु से, ये बात तो ठीक नहीं है प्रभु, ये बात ह ठीक नहीं है। आप ओला अपन शरण में ले लेव, है नी? शरण में जगह दे दिस ना भाई अपन, ओला आप सांप सर्प ला अपन शरण में जगह दे देव, तो कम से कम महू ला जगह दे देतेव गा, है नी? गरुड़ जी महाराज ला भी भगवान विष्णु जगह दीस। अउ निश्चित ही ये कथा हमला का संदेश देथे? ये कथा हमला का संदेश देथे? सांप अउ गरुड़ के दुश्मनी तो होइस हे, लेकिन सर्प मन जब भगवान के शरण में गिस तब बच गे, बढ़िया बात हे। अब ये बात ला जेन मैं कथा ला आप ला सब सुनात हों ना दाई, आप सब झन सुन डरेव नहीं। अब ये कथा ला कौन से रूप से लेना हे? त रामचरित मानस में एक ठन बात किहिस, सुनि समुझहि जन मुदित मन, मज्जहि अति अनुराग, लही चार फल सुरस अति, साधु समाज प्रयाग। कथा को कैसे श्रवण किया जाए? कथा सुने के भी कई प्रकार के अलग-अलग आदमी के अलग-अलग विचार रथे, है नी? अतका झन बैठे हो तेल कथा ला, कई झन मन हा अलग तौर पे सुने होहू, कई झन मन शिक्षक तौर पे सुने होहू, त एमे अपन-अपन मति का हे? ये गुरु वशिष्ठ जी महाराज हे, एला सब अयोध्यावासी मन ला बतात हे। त चार झन भाई हे ना, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चारों झन भाई ला पूछथे बाद में, ये कथा जेन चलिस ना बाद में, तेमे चारों झन ला पूछत हे कि ए जेन कद्रू अउ बनिता के जेन कथा हे, कद्रू अउ बनिता कथा जेन गरुड़ पुराण में हे, एकर से तुमन ला का शिक्षा मिलिस? चारों भाई ल पूछत हे। वास्तविक में हमरो मन के जीवन में कथा जब भी सुनथन ना दाई, तो कथा ला पहिली सुनव, सुन के गुनव, गुन के जो जो बात अच्छा लगे ओला अपन जीवन में उतारना हे। ए कथा के काय सुंदर से पावन संदेश हे। अब चारों भाई जेन हे अपन अपन मति अनुसार का शिक्षा जेन मिलत हे ओला बतात हे। ओखर से पहिले एक सुंदर से पावन भजन आप जम्मो झन के सादर चरण कमल में समर्पित करे के प्रयास करबो। अब एक छोटे से पावन भजन निवेदन हे, गोड़ लमइया मन से घलो, मने नहीं लमा लेव कहात हों दाई, बस सट ले पीछू डहन। गोड़ पीरही त लमाबे धन नी लमाबे, लमाबे ना। हाँ, तुहर पाँव परत हंव, गोड़ ल लमाव, बिल्कुल लमाव, लेकिन एक कनिक आघू में भगवान मन माढ़े हे, थोकन अइसे तिरछा करके लमाहू। ए डहन वाले मन ए डहन, अइसे ए डहन वाले मन ए डहन ना। हाँ, काहे सामने में साक्षात विराजमान हे आप, हमर इष्ट देव मन ह। तो निवेदन हे आप जम्मो झन से, अब गोड़ पिराबे त नी लमाबे त कइसे करबे, है नी? कोनो तन दुखी, कोनो मन दुखी, कोनो धन बिना रहत उदास। कोनो तन के दुख हे, तन के दुख हे मने माड़ी पीरा म मरत हे त गोड़ ल नी लमाबे त कइसे लमाबे? कोनो मन दुखी, अब कतरो झन मन ह, लइका ह देखबे चाहा दिही नी, लइका मन ल त चाहा देत देत एमन बढ़िया पॉलिसी देथे, लइका ले रे छोटू, ए बेटा, ए गोलू, पी रे, चाहा ल पी। बढ़िया पॉलिसी देथे लइका ला। अब लइका कोनो चाहा ल पियत पियत कोनो कप ला फोर दिस, लइका ह वो, तहन मन खराब हो जथे। ठीक, हेलो, हरिओम, हरिओम। हरिओम, हरिओम, श्री राम। ठीक, बढ़िया। चलो आवा। तन ला, मन ला, धन ला, सब ला बढ़िया रखना हे त का करे लगही? बढ़िया राम भजन के संग म जुड़े लगही। आवा, आप जम्मो झन से निवेदन, बढ़िया मीठी मीठी ताली के साथ में प्रभु भजन में, प्रभु भक्ति में सुंदर से जुड़े के प्रयास करबो। आवा, आज दो नारी के जन कथा चलत हे, निश्चित ही हमर जीवन ला बनाए के काम कइसे करही, चर्चा करबो विषय में। ओकर से पहले एक सुंदर से पावन भजन। बोलिए राजा रामचंद्र की। या। चलो, चलो, एक बार जोरदार जयकारा हो जाए। बोलिए राजा रामचंद्र की। अभी पांच मंडली अउ हे, त दूसरइया म नंबर के हरन अभी पांच मंडली हे। अभी ले सुस्त नहीं होना हे, ओकर बाद झांकी देखहू रात कन। है नी? अब उसने बने कथे, ये मन देखत होही रामायण, ये मन भालू वालू नहीं लाने का दई इसी कहीं। हाँ। हमर में भालू के जरूरत नहीं है। एला देखत हो नहीं, ढोलक वाला। भालू उसके हमें बेचारा। नहीं, ज्यादा नहीं कहूंगा, बेचारा के बारे में उठ के रेंग दिही, कोन बताही। हाँ, एकर बर जोरदार ताली बजाओ। एकर नाम है शिवेंद्र भाई। ताली ल काबर बजवाहूं जानथो? एकर तीन घांव बिहाव कैंसिल हो गे। सही तो है वो। बिकट शर्मिला हे बेचारा, आरुग लजकुरहा किसम के आदमी। हमर उद्घोषक भैया घलो बतात रहिस नहीं, बड़ शरमथे कहिके। ओकर मुस्कान ल देखबे कहिके, बिल्कुल देखिस मने मुस ले हाथ देथे। कोई भी ल देखही त का, मुस मुस करथे, ज्यादा गोठियाए नहीं, कहीं गोठियाबे त हाँस देथे। एकर बर लड़की खोजे ल गेन, त लड़की खोजे ल गेन नहीं दाई, त एह देखबे नहीं करे लड़की डहन ला। लड़की चाय ल धर के आगे, मुड़ी ल गड़ियाच रहय। घर चल देन, चाहा पानी पी के। घर डहन के मन पूछथे, "मन आइस रे लड़की हा?" "वाह, मैं देखबे नहीं करे हों," कथे, "मर गे ददा।" त नहीं देखबे त कइसे मन पसंद करहू? त फेर लड़की के देखे ल गेन दूसरइया बार, त लड़की ल देखे ल गेन ना, त लड़की चाय लइस नहीं, त एला अइसे कोचको में अइसे देख नहीं, वही, त ले देख, अइसे, अइसे करके, हाँ, बढ़िया है, बढ़िया है, अइसे। त ले देख, देखिस दाई, अब ले देख, देखिस तहन बढ़िया मन पसंद हो गे, घर वाले मन घलो मन कर डरिस, ओकरो घर वाले मन मन कर डरिस, बढ़िया सब ल पसंद आगे, लड़की लड़का ल घलो मन आगे। त आजकल के जमाना हे गा, लड़की अउ लड़का ल बीच में बइठारथे, सियान मन पूछथे, कहीं पूछना गोष्ठना होही, कुछ गोठियाना होही त गोठिया ले, अउ भाई, है नी, का खाथो, का पीथो, मोमोज सोमोज भी खाते हो क्या, अइसे? हाँ। कइसन वाला चप्पल पहिनते हो, कइसन कपड़ा पहिनते हो, सब गोठियाना हे कुछु, त गोठिया लेव। त एला वो लड़की ल आगू म बइठार दिस गा, दोनों झन ला। अब ये शर्मिला किसम के आदमी हे, कहाँ ल गोठियाही? 10 मिनट हो गे, कुछुच नहीं गोठियाय। मैं कथों, सियान मन ला इसने म तो नहीं गोठियाही, तुमन जाव गा, ओ डहर ले बहिरी डहर घूम के आव, के सियान मन ला भेज देंव, महूं निकल गेंव। त अतकी बड़ नानचुन खिड़की रहय, ते बल्ले मैं झांक के देखत रहंव, वइसे झांक रहत होही, गोठियाही धन नहीं गोठियाही। 15 मिनट हो गे, कुछुच नहीं गोठियाय। एह लड़की के मुंह ल देखे बोक ले, लड़की ह एकर मुंह ल देखे बोक ले। आधा घंटा हो गे, आधा घंटा के बाद में शिवेन भाई हा लड़की ला भारी हिम्मत करके नहीं, गोठियाय के प्रयास करिस। लड़की ल कथे, "बहन जी, आप लोग कितने भाई बहन हो?" कहिस। अतकाच ला सुनिस तहां लड़की कथे, "अभी तक तो दू झन रहेन भैया, तोर आय ले तीन झन हो गेन।" बिहाव कैंसिल दाई। त जे लड़की ल ते बिहाव करे बर देखे ल गे हस, तेल बहन जी कहि देबे, त बिहाव कैंसिल होही त नी होही, है नी? हाँ, चलो एक बार ताली बजाओ शिवेन भाई बर, काबर रुसा के झन भगा जाए कथों गा, है नी? अभी तक एकर लड़की खोजई चालू हे, जारी हे। एकर नाम हे शिवेन साहू। अउ मैं कथों ई डहर चौकी डहन खोजबो का अइसे कहिके, है नी? हाँ, देखे ल लगही भाई, बेचारा के बर बिहाव के उमर हो गे। रामचरित मानस में जब पहिली अइसे रहिस हे आरुग पातर, हमर टीम में जतना झन हे ना, सब आरुग अइसे रहिस हे। हाँ, अउ रामायण पढ़ई म नहीं, बतात कहूँ, दुए साल में मन टेहरा गे सब। देखत हस नहीं, अइसे अइसे हो गे सब। काबर? ये सब गिट्टी बोल्डर के कमार हे, आलू चना। सही ताय वो, हाँसथे मन ह। अउ रामचरित मानस में सब प्रकार के, त बढ़िया सब प्रकार के होथे, दिमाग मिलथे, खाना भी मिलथे, शरीर भी हथे, बुद्धि भी मिलथे। त रामचरित मानस में जाना चाहिए, हे नी? तहू मन आए करो बढ़िया, ये दे बढ़िया मोटहू कथों। चलो भजन के संग जुड़बो, बोलिए राजा रामचंद्र की। अब मैं भारी खुश हों गा इहाँ के दर्शक दीर्घा मन से, सही ताय। आयन ततिक बेर नहीं, ये दे आघुच में रहिस अइसे माहू चूहे कस। मने वो पार पूरा छट्टा। अउ अभी अइसे होइस कि पंडाल ला खोले लागत हे, देख ले। सही में देखथे मन, तो देखत हस नहीं हो, तो पंडाल ला खोले, हम आत नहीं होते ले दे धार, का? अउ मैं कथों भगवान के कृपा होही ना, तो बिल्कुल अइसे हे कि वहू डहर ला बढ़ाय लाग जाही, उही डहर, उही डहर तानो गा समियाना ले से कहिके। कई गाम होथे उसने, ये राम कथा के प्रभाव हे। बोलिए राजा रामचंद्र की। आवव, सीधा सीधा भजन के संग आप जम्मो झन ला जोड़े के प्रयास करन, आनंद लेबो ये सुंदर से पावन भजन के संग। बोल राजा रामचंद्र की। जय हो। मिले हे मौका फेर नहीं तो मिलही, प्रीत लगा ले रघुवर से। रामायण के पद मा संगी सार छुपे हे जीवन के। हरि के नाम ला लिखा ले तोर जिंदगी राघव के नाम मा। सा सा नी नी धा प मा प धा गा म नी रे ग सा। सा सा नी नी धा प मा प धा गा म नी रे ग सा। मानुष तन ला पाके रे पगला, माया म तैं हा भुलाए जी। जिनगी ला तोर बिरथा गवाए, हरि भजन नइ गाए जी। हाँ, मानुष तन ला पाके रे पगला, माया म तैं हा भुलाए जी। जिनगी ला तोर बिरथा गवाए, हरि भजन नइ गाए जी। माया बजरिया ले एक दिन संगी, नाता तोर टूट जाही जी। कोन घड़ी कोन बेरा रे भाई, सांस तोर छूट जाही जी। तैं आज बना ले तोर भाग ला, तोर तन ला रमा ले प्रभु नाम मा। तैं आज बना ले तोर भाग ला, तोर तन ला रमा ले प्रभु नाम मा। संगवारी मैं तोला समझावँव, गा ले रे तैं हा गा ले हरि के नाम ला, लिखा ले तोर जिनगी राघव के नाम मा। बसा ले तैं हा राम ला। कोनो नइ आही तोर धाम गा। तोर मन मा बसा ले तैं हा राम ला, इहाँ कोनो नइ आही तोर धाम गा। तोर काया के कर ले पिया, गा ले रे तैं हा गा ले हरि के नाम ला। लिखा ले तोर जिंदगी राघव के नाम मा। गा ले रे तैं हा गा ले हरि के नाम ला। लिखा ले तोर जिंदगी राघव के नाम मा। गा ले रे तैं हा गा ले हरि के नाम ला। लिखा ले तोर जिंदगी राघव के नाम मा। कद्रु विनत ही दीन्ह दुखु लीन्ह कौसल्या देव। भरत बंद गृह सोई अति लखन राम के नेव। आज मंथरा जेन हे, माता कैकेयी ला कई प्रकार से भड़कात हे दाई, कि जइसे छोटे रानी कद्रू हा। अच्छा, अभी जेन कहानी बताए हों, कोन कोन ला समझ आइस, हाथ उठाओ ईमानदारी से। एको झन ला नइ आइस? समझ आइस त नइ आइस? आइस ना? दू झन सउत के कथा बताए हों, वो सांप अउ गरुड़ के दुश्मनी कइसे होइस, समझ आइस ना? अच्छा, भइया मन ला समझ आइस ना? देख, जबरन हाँ मत कहा भई, नइ आइस होही त नइ आइस कहि देव, कोई दिक्कत नइ हे। काबर जाने के प्रयास रथे हमला कि भइया, अतिक दूरिहा से बुलाए हे त कम से कम कथा समझ में आत हे कि नइ आत हे, कि केवल हे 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 भर समझ आत हे। काबर ए गाँव आंको, अतिक झन बइठे हो, अपन आजू बाजू झांको, अउ कोनो सूते हे, उंघावत हे त ओकर मुहूं मुहूं ताको। सही था, गाँव आंको रहा तो ए गाँव के नाम आंको काबर पड़िस होही? कोनो जानथो? नहीं, मने हर गांव के कहानी होथे, पुराना सियान मन हे नहीं का? पुराना सियान मन थोड़ा कहानी, मने गांव के नाम ला अइसे रखे, कई ठन गांव के मन ला कि जइसे के कुंदरू पारा हे बालोद में, त उहाँ बड़, वो पारा में बड़ कुंदरू फरे, त कुंदरू पारा नाम रख दिस। वइसने में कहत रहे हों, काकरो कनिहा कुबर पिरात हे, त हंसिया म आंकत तो नहीं रिहिस होही इहाँ कोई, हो सकथे पहिली जमाना में बइगा वइगा रिहिस होही का, तेकर सेती आंको कहत होही, अइसे कहिके का। त सोचत सोचत आंव बड़े बेक में, सोचेच हों जाके पूछूं कम से कम अइसे कहिके। हाव, पहिली के जमाना में बढ़िया सियान मन नाम ला धर दे सुंदर ढंग ले, सोच समझ के धरे भई, अइसे अलवा जलवा नहीं धरे। निक सियान मन ला पूछ ले बइठे अभी नगा, अलवा जलवा नाम ला नहीं धरे। अभी नामकरण संस्कार होही, छट्ठी होही, नहीं त नाम मन ला देखबे विचित्र विचित्र नाम। अभी के नाम मन ला, पहिली के सियान मन ह बढ़िया सुंदर से बुद्धजीवी बर हे। बुद्धजीवी मन नाम ला कइसे धरे? काबर आप सब जानत हो, कलयुग केवल नाम आधारा, कलयुग में केवल नाम ला लेना हे, तपस्या करे के जरूरत नहीं हे, पूजा पाठ करे के जरूरत नहीं हे, तीरथ बरत जाए के जरूरत नहीं हे, उपास धास रहे के जरूरत नहीं हे, कथा घलो सुने के जरूरत नहीं हे। नहीं, मैं बइठे आगे हो त बइठो कहत भई, उठना नहीं हे दरदर ले। हाँ, ये पर्दा ल काबर खोल दे होगा, सब उही डहन ले बुलकत हे। अच्छा, हवा आथे, तुहर मन बर हवा ही दंदियात हे, कइक बने खोले हे दई पर्दा ल, तब हवा उठ उठ के रेंगे ल धरत देखत हे। बइठो न दाई, बइठो, कहाँ जाथो वो? आधा कथा सुन के नहीं जाए कथे। कहूँ डहर गा, सियान मन ह नाम ला रखे ना, पहिली के जमाना म त इतवार के जनम ले लिस त इतवारी राम, सुकरार के जनम ले लिस त सुकालू राम, बुधवार के जनम ले लिस त बुधवारू राम, अइसे रखे ना गा। मने जिनगी भर भले हम राम के नाम ला नी ले सकत हन ते नी ले सकत हन, लेकिन घर में लइका के नाम हे त इही बहाना कम से कम दिन भर में एक बार नाम ले देस ना लइका के, उही बहाना ते तर गेस। ये बुद्धजीवी मन पहिली नाम रखे के जेन परंपरा रहिस, सभ्यता रहिस, सुंदर ढंग ले रहय। सुने, अब आंको नाम निकल दे ते पाय के पूछत हों। वइसे घलो होथे, इहाँ ल मान लो बेटी माई मन ससुराल गे हे, त गांव के नाम ला जोड़ के कहि देथे, जइसे टेका पार ले गे हे, त टेका परहीन, हे नी? बालोद ले गे हे, त बलौदहीन, अइसे कहिके जोड़ देथे, त आंको वाले मन ला का कथे? आंकोच कथे। ए दादा, ए वो आंको वरहीन अइसे कहत होही ना। हाँ, होथे भई। अब वो बेंजो बजात ना, ओकर ससुरार के नाम देवार भाट, त का ओकर घर के देवारिन कहि दिही का? एक झन संगवारी हे, ओकर ससुरार के नाम बेंदरा नवा गांव हे। सही ताय वो, बेंदरा नवा गांव, त ओला का बेंदरी थोरी कहि दिही, हे नी? त कई ठन ह नी जुड़े, जे जुड़थे ततकाच ला बोले जाथे, अउ जे नी जुड़े ते नी बोले जाए। सही ताय, हाँ। ये झांक के देखत हे, मोर ससुरार कोन गांव होही दई कहत हे। एला लोहारिन कहि दिही। लोहारा गांव के हरे, लोहारा नाम हे, एकर हे ना, लोहारा ल जानत हो, एकर हे, त ए लोहारा के हरे, त एला लोहारिन अइसे कहि दिही, हे नी? ए जेन पहिली के परंपरा रहिस सभ्यता सियान मन के, बड़ा सुंदर रहिस हे। पहिली के जमाना में देखो, विश्वकर्मा जी महाराज सृष्टि के रचना ल करिस ना, सृष्टि के रचना ल करिस हे, त इंसान मन ला भी बनइस। कोन हा? ब्रह्मदेव जी महाराज, भगवान विष्णु, शंकर जी महाराज, तीनों दिन देव हे। ओखर माध्यम से मनु और शतरूपा सृष्टि के सर्वप्रथम काय मनुष्य हे, और ओखर माध्यम से जेन वंशज मन आगू बढ़त गिस, धीरे-धीरे धर्म, संप्रदाय, जाति एमे बंट गेन, और बंटे के बाद में फिर अब एक मनुष्य अलग-अलग जाति, अलग-अलग संप्रदाय, अलग-अलग वर्ण के मानने वाला हे। और अइसन में आज हमर आप सकलाहन दो नारी के जेन कथा चलत रहिस सुंदर ढंग ले, कि दोनों नारी एक दूसरा से का करत हे, एक दूसरा ल मने मंथरा ह कैकेयी ल भड़कावत हे कि देख, कद्रू बिनतहि दीन्ह दुखु लीन्ह कौशल्या देव, भरत बंदी गृह सोई अति लखन राम के नेग। अगर राम ला राजा राज्य मिल गे, राम अगर राजा बन गे, त ते जान ले, का जान ले कि तोला कहाँ डालही, कहाँ डालही? ते जान ले ना भाई, कहाँ डालही? कारागार में डालही, जान ले। भरत का हे, तोर बेटा भरत ला कहाँ? कारागार में डाल दिही। और लखन लाल जी महाराज का हे, ओकर मंत्री बन जही, राम राजा बन जही। त का हो जही? राम ला राजा बनन मत दे। का कर? ते ओला का कर? ही कर, दू ठन तोर वचन मांग लेते हे राजा दशरथ ला, कहिके ओला भड़कावत हे। कोन ला? कैकेयी ला। आज भी हमर गृहस्थ टूटे के कारण कोन हे? घर नोहे, घर नोहे, हमर गृहस्थ टूटे के कारण पड़ोसी या बाहरी व्यक्ति। आज अपन घर वाले मन से, माता पिता से ज्यादा, भाई से ज्यादा हम दूसर ऊपर विश्वास करथन। पड़ोसी हे, पड़ोसी घर कोनो गे हे, अउ कहि दिस नहीं, "अई, तुहर घर अइसे हे या, तुहर घर ददा तइसे हे को, होइसे ठीक हे, हाँ, तुहर घर महतारी अइसे हे," जाके ओकर चुंदी ल हटक दिही, तइसन हे, मारी के पीटा हुई कर बोझी के बोझा। मने आज के जेन हमर जन समुदाय हे, रामचरित मानस से सीखना चाहिए दाई हमला। आज एक अइसन भाई हे भरत जी महाराज, भगवान राम ला जब बनवास मिलिस ना 14 साल के, तो भरत जी महाराज चाहे तो गद्दी में बइठ सकत रहिस, नी बइठिस। भाई कैसे हो तो भरत जी महाराज जैसे हो। 14 साल तक भगवान राम के खड़ाऊ ला वो गद्दी में रखे रहिस। और हम और आप, हमर रतेन त कइसे करते हैं? लाओ, रपोटो, रपोटो, सकलो, सकलो। हे नी का? आज छीने के प्रयास चलत हे। ये परंपरा पहिली का रहिस हे? पहिली का रहिस हे? भाई भाई में बढ़िया सुमत चले। कइसे? देख भाई, तोर ह तोर ए, अउ मोर घलो तोरेच ए। मने मोर, तोर जमीन जायदाद, बारी बखरी, तोर धन दौलत सब तोर ए, लेकिन मोरो घलो तोर ए कहे। भरत जी महाराज समर्पित कर दिस। राज्य गद्दी तोर हरे, समर्पण हे तोला। तो पहिली भावना रहिस कइसे कि तोर ह तोर ए, लेकिन मोर घलो तोर ए। धीरे धीरे जब बदलत गिस ना युग ह, त का हो गे? देख भाई, तोर ह तोर ए अउ मोर ह मोर ए। मने अब अपन अपन में आगे। पहिली समर्पण के भावना रहिस, धीरे धीरे अपन अपन में आगे कि तोर ह तोर ए ददा, तोर बंटवारा ला ते रख, मोर ह मोर ए। अब ये कलयुग आइस बबा, अब ये कलयुग में उल्टा हो गे। देख भाई, मोर ह मोर ए, मगर तोर घलो मोरेच ए। रपोटो, रपोटो, सकलो, सकलो, अउ सकलत सकलत आदमी एक दिन खुदे सकला जथे, लेकिन ये धन दौलत सकलाने वाला नहीं है महाराज। देखो, आज जो भी हो निवेदन आप जम्मो झन से, खासकर नारी मन से, कभी किसी के गृहस्थ ला तोड़े के प्रयास नहीं करना है। ये मनखे जीवन जेन हे ना, कर्म प्रधान हे कथे ना, एकदम वास्तविक बात हे दाई। सब झन जानथे, सब ज्ञानी हो, सब ध्यानी हो। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जइसन कर्म करबो तइसन भोगबो, सबो झन जानत हन, हे नी? लेकिन ओकर बाद भी अच्छा कर्म नी करन, काबर नी करन? ओला भड़काथन, ईर्ष्या भरे हे, कपट भरे हे, छल करत हन, ओला भड़काथन, ओला। मंथरा ल देखो आज का करथे, ओकर मति ल फेर दे महाराज, माता सरस्वती देवता मन के माध्यम से का करिस, निवेदन करिस देवता मन त माता सरस्वती मंथरा के मति ल फेर दिस, मंथरा के मति ल फेरिस त भगवान राम ला 14 साल के बनवास मांग दिस। का करिस, सीधा सीधा जाके माता कैकेयी ला भड़कावत हे कि ते एला का कर दे, बनवास भेज दे, ताकि तोर बेटा ह राजा बन जाए। अब मैं चाहत हूं भाई, महतारी मन के अपन पुत्र के प्रति जेन प्रेम रथे, बढ़िया हे, लेकिन पुत्र के प्रेम में गलत काम करना, गलत रास्ता अपनाना, ये गलत हे। देखो, जेन कथा बतात रहेंव, ओकर सार ला परोसूं कि कथा के अपन ऊपर लेना कइसे चाहिए प्रभाव, जेन हे स्वयं जेन कथा सुनत हन, ओला अर्थ कइसे लेना चाहिए। आज भी कोनो आदमी कोनो काकरो घर में जाके कुछ बात ला गोठियावत हे, त ओकर अर्थ ला पॉजिटिव लेव, ना कि निगेटिव। निवेदन हे आप जम्मो झन से, कई झन मन ह ओला गलत तरीका समझ के ओला का कर बइठथन, अपन गृहस्थ ला खुद तोड़ बइठथन। तो निवेदन करत हों, जे आज भरत जी महाराज हे, अपन भाई जेन हे राजा रामचंद्र जी महाराज के जब बनवास होइस ना, भरत जी महाराज हा वो राजगद्दी में नी बैठिस। काबर नी बैठिस? ये मोर भाई के 14 साल बाद ही था। मैं बतात रहों ना, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा, जो जैसा कर्म करेगा वैसा भरेगा। अच्छा ये बताओ, शुरू में नोनी मन ला एक ठन सवाल पूछे हों। कौन से सवाल? भगवान राम ला के साल के बनवास होइस? के साल के होइस हे? 14 साल। अच्छा, अतका झन में कोन कोन जानत हो कि भगवान श्री कृष्ण हा गोकुल ला छोड़ के मथुरा के साल में गिस, अपन असली महतारी देवकी कर? माने ओकर असली महतारी कोन हे भगवान श्री कृष्ण के? देवकी, हरे ना? जेला ननपन में का करिस वसुदेव जी महाराज हा यशोदा मैया के पास में छोड़ दे रिहिस, तब वो हा के साल बाद लहुटिस? कोन जानत हो? हाथ उठाओ। मने रामायण होथे त 14 साल के बनवास ल जानत हन, लेकिन भगवान श्री कृष्ण के साल में लहुटिस त कोनो नी जानत हन। चलो मैं बताए के प्रयास करत हूँ। भगवान श्री कृष्ण हा के साल में लहुटिस? ये कर्म के फल हे दाई, कर्म के फल मने देखो, अभी त्रेता युग में भगवान राम राम हे, एकर माता जी कोन हे? माता कैकेयी, जेन ह एला 14 साल के बनवास भेजिस, ठीक। एकर असली माता कोन हे? माता कौशल्या, जेन एला जनम दे रिहिस हे। मने माता कैकेयी के माध्यम से, माता कौशल्या से भगवान राम ला 14 साल बर अलग कर दिस। आप सब जान रहे हो। अब कर्म के फल भगवान मन ला घलो मिलथे, देख ले, कर्म के फल भगवान ला घलो भोगना पड़थे। द्वापर युग जब आइस ना, तो भगवान राम श्री कृष्ण के रूप में जनम लीस, माता कैकेयी जेन हे, काकर रूप में जनम लीस? देवकी के रूप में वो जनम लीस हे, और माता कौशल्या जेन हे, यशोदा के रूप में जनम लीस हे। त देखो, भाव ला देखो, भगवान कृष्ण के जब जनम होइस ना, तो तत्काल काकर कर लेग दीस? माता यशोदा कर लेग दीस। जब 14 साल बाद में भगवान श्री कृष्ण कंस ला मारे बर गिस ना, त कंस ला मारे के बाद में माता देवकी कर जब गिस, त माता देवकी कथे कि बेटा, ते तो जगत के स्वामी अस, ते तो अंतर्यामी अस, बलशाली अस, लेकिन ते 14 साल बाद काबर आयस रे मोर घर किस? 14 साल बाद मोर छोड़ाए बर काबर आय हस? 14 साल ले मैं कारागार में बंद रहे हों, ते छोड़ाए बर काबर आय हस? भगवान श्री कृष्ण कथे, माता, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करे सो तस फल चाखा। सुरता कर ओ दिन ला, त्रेता युग के बात ला सुरता कर दाई, जब ते ह मोर जनम देने वाली महतारी से ते का करे, 14 साल मोर दूरिहा भेज रहेस, ओकर कर्जा ल छुटाए बर मैं आए रहेंव। हव, आज ते मोर जनम देहस ना दाई, 14 साल ले तोर से दूरिहा रहेंव, काबर ये तोर कर्म ए, जैसे कर्म करोगे वैसे भरोगे। 14 साल ले जेन मोर महतारी से दूर रहेंव, तेकर वो पाप ल छुटाए बर, ओकर बदला ल छुटाए बर 14 साल ले ओकर कर गे हों। काकर कर? माता यशोदा कर, जेन माता कौशल्या हे, माता यशोदा के रूप में हे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जैसा कर्म करोगे वैसा फल पाओगे। तो कर्म अच्छा करना है। मानस के माध्यम से आप जम्मो झन ला सुंदर से संदेश देत हों कि आज भी जब कभी रामचरित मानस काबर करवत हे दाई, शिक्षा अच्छा मिले, हमर संस्कृति, हमर परंपरा, हमर सभ्यता जेन हे नंदाए मत, ये निरंतर बने रहे। कम से कम हमर पीढ़ी जेन हे, लोग लइका मन हे, नान नान मन हे, बढ़िया बैठ के सुनत हे, है नी? बढ़िया बैठ के सुनत हो, त तुमन ल नी बताबो दाई। अबे मन दाई नी होय, हाँसत हे, दाई कहि दिस के। हाँ, बहिनी, बहिनी। वो देखत हे मौसी ह। आज अगर ये मानस के माध्यम से अगर परोसे के नी प्रयास करबो शास्त्र के बात ल, त भविष्य के हमर आने वाले पीढ़ी मन ला कइसे बात पता रही, है ना भैया? बहुत से अइसे बात हे जेन पता नहीं रहे। मैं तो कथों रामचरित मानस के या शास्त्र के माध्यम से इसनहा इसनहा बात हमर जीवन में आथे, जेन ला हम आज तक जानन नहीं। अच्छा रहा तो एक ठन प्रश्न पूछत हों दाई, आज तक देखबे हमर ये भारतवर्ष के परंपरा हे कि जब भी हम काकरो घर जथन, मेहमान आथे, तो बढ़िया टप टप पाँव परथन, परथन ते नी परन? परथन, है नी? महतारी मन पाँच घाव परथे, एक, दू, तीन, है नी? अउ वइसे ही, हाँ, मैं देखे हूँ भाई, रहा तो पाँव ल काबर छुअत होही वो? पाँवेच ल काबर छुअत होही? अब पीला बत्ती संकेत मिल गए निवेदन में आप जम्मो झन से एकदम थोड़ा संक्षिप्त। भैया, 5 मिनट मिल जाही का समय? मिल जाही ना? हाँ। पाँव ल काबर छुअत होही रहा तो? ए गोड़ ह तो चिखला, माटी, धुर्रा सबो ल ही खुंदथे, है नी? मने हमेशा नीचे में रथे पाँव ह। आदमी ह सुविधा मिलना चाहिए, हर चीज में सुविधा मिलना चाहिए आदमी ल, है नी? तो रहा तो निहिरे ल लागथे, कनिहा कुभर पिरथे के काकरो माथे ल पर देतिस अइसे। परथे का? नइ परे। बाखा ल पर देतिस अइसे, लेबो, पेट ला कनिहा ल पर देतिस, लेबो, निहरन निभात हे गई, ए मोर कनिहा पीरत हे अइसे कहिके। लेकिन पाँव ला ही काबर छुए जथे? जेकर से नी अमरात हे ना, वो पाँव परइया गोड़ ला उठा देथे, ले गा ते नी निहर सकस, ले दुरिहा ल पर ले। काबर परे जथे? देखो, आज हमर ये संस्कृति परंपरा ह ना धीरे-धीरे नंदावत जावत। कइसे नंदावत जात हे? धीरे-धीरे का होत जात हे, ऊपर चढ़त जात हे। पहिली पाँव ल छुए, ओकर बाद अब माड़ी म चढ़ गे हे, है नी? ये डहन पहिली माथा म लेगे ते छाती म उतर गे हे, माड़ी ल छू के टप-टप परत हे। अब तो देखे ल मिलथे, कतरो झन मन पाँव घलो नी परे। हमर बहिनीच मन ला कहि देन गा, ए मन कॉलेज जही नी त देखबे, संगवारी-संगवारी कोनो देख डरिस एक दूसरा ल नी त अंधोरिया ल चिल्लाथे, "हाय!" हमर बबा मन ह, सियान माता मन तो कम से कम, हमर बबा मन या भैया मन तो मिलही त कम से कम "राम राम गा" अइसे कहि, है नी, राम के नाम ला लेथे। ए मन कथे "हाय" अइसे कथे। त हाय कोन से भगवान के नाम होही कथे। देखो, पाँव काबर छुए जथे? त पाँव में का हे कि अक्षर 24 परम पुनीता, इनमें बसे शाश्वतो सतगुण सतरूपा सत्य सनातन सुधानूपा। पाँव को ही क्यों छुआ जाता है? ये हमर परंपरा रह गे हे कि पाँव में का हे? पाँव में 24-24 अक्षर के मंत्र हे दाई, अउ 24-24 अक्षर के जेन मंत्र हे ना, ये पाँव ला छुए से का होथे? पाँव ला छू के माथ में लेगे से, देखो, पहिली के जमाना में अइसे छू के नी लेगे, पहिली के जमाना में दंडवत प्रणाम करे ना बबा, घोलन के पाँव परे, चेथी ल दे तान के खतहा, बबा के पाँव पर रे, मड़ई रहय त मड़वा रहय, भगवान कसम कहत हों, ओ घोलन के पेट घइया पाँव परतिस ओ ह। त ये आज्ञा चक्र डायरेक्ट ये मंत्र से टकराए, अउ जेन आदमी के पाँव परे ना, ओकर अच्छा गुण ह, पुण्य ह, वो मनखे के अंदर चले जाए। ये हमर संस्कृति रहिस, सभ्यता रहिस हे। तेकर सेती पहिली के जमाना में संस्कार बढ़िया रहय, पाँव ला घोलन के परे, ये शॉर्टकट रहिस। लेकिन अब चलो कोई बात नहीं, कपड़ा लत्ता गंदा होथे कहिके अब छू के परे जथे। लेकिन अब भी ये चरण न का हे, कइसे छूथन? अब माड़ी ल छूथन, अब मंत्र का में हे? वो पाँव में हे, अब छुअत हन माड़ी ला, त काम करही का? नी करने वाले हे। तो निवेदन हे आप जम्मो झन से, पाँव नी परना हे, बिल्कुल मत परो, लेकिन परना हे तो ढंग से परो। पाँव छू के बरोबर माथ में लेगो। अउ मैं तो कथों रामचरित मानस के माध्यम से कतको झन बबा मन ला देखे हों, कई झन मन रथे, बोल देथे सीधा डायरेक्ट, तोला बुरा लगे त लगे। हव, परना हे त बने पर रे बाबू, पाँव ला, माड़ी ल झन पर के कतरो झन। अब मैं कथों, अगर ये बात आज नी टोकबो ना, त भविष्य में ना, ये पाँव परत नी, ये माड़ी ल छू के गा, वहू पूरा नंदा जाही, पाँव ल घलो नी परही, देख के अइसने रेंग दिही, अइसे के खात दिही, हाँ, कब आइस बाबा, अइसे के रेंग दिही सोच। मैं बिल्कुल एकर विरोध करथों कि ये संस्कृति, ये परंपरा ल बचा के रखना हे ना, तो बिल्कुल ये बात के आप ना जवाब देव कि अगर जेन ढंग से पाँव नी परत ना, ओला बिल्कुल बोले के चाही, युवा साथी हो, चाहे घर के हो, चाहे बन के हो, दे तमाचा म निके एक बार कथों मैं तो, सही ताय गा, है ना भैया? बिल्कुल संस्कृति परंपरा हमर आगू बढ़ना चाहिए, पीढ़ी दर पीढ़ी। कतको अकन हमर जीवन में बात हे वइसे गोठियाए के, लेकिन समय के पाबंदी हे। अब आप जम्मो झन से जेन कथा में चर्चा करत रहेन, कथा में चर्चा जेन आप कथा सुनेव कद्रू विनता के कथा, कथा ला अलग-अलग अर्थ में सबो झन लीस। लखन लाल जी महाराज ला पूछिस, आप कथा के का अर्थ लेव? लखन लाल जी महाराज कथे, दोनों झन रानी घूमिस, बढ़िया करिस, लेकिन ओमन ला शर्त नी लगना रिहिस। ओकर बाद भरत जी महाराज ला पूछिस, भरत जी महाराज कथे, शर्त घलो लग गे, बढ़िया करिस, लेकिन कद्रू रानी ला अपन बेटा ला गलत रास्ता में नी भेजना रिहिस। भरत जी महाराज के भी सोच बढ़िया हे। भरत जी महाराज ला पूछे के बाद में शत्रुघ्न जी महाराज ला पूछिस कि आप ये कथा के का अर्थ लेथो? शत्रुघ्न जी महाराज कथे कि ठीक हे, अपन बेटा ला भेज दिस, कहाँ भेज दिस? गलत काम में भेज दिस, लेकिन ओकर बेटा ला भी चाहिए, ये सोचना चाहिए कि कम से कम ये रास्ता गलत हे। आज देखबे, माता और पिता कोई भी काम ला करे ल कहाथे तो पहले सोचना चाहिए, विचारना चाहिए, काम सही है या गलत है, उसके बाद ही कार्य को करना चाहिए। तो सांप मन ला सोचना रिहिस कि मोर माता भेजत ते रास्ता गलत है कि सही है, ओकर बाद में काम करना रिहिस। आखिरी में पूछथे राजा रामचंद्र जी महाराज ला, राजा रामचंद्र जी महाराज ला पूछथे कि आप ये कथा से का अर्थ लेव? भगवान राम के सोच रिहिन, भगवान राम कथे, सब बात बढ़िया है गुरुदेव, तर्क वितर्क होत रथे, लेकिन जब दोनों नारी हो और दोनों नारी साथ में हो, शर्त लगिस बढ़िया करिस, अपन बेटा ल भेजिस बढ़िया करिस, बेटा मन घलो चल दिस बढ़िया करिस, लेकिन जहाँ छल हो, जहाँ कपट हो, वहाँ बिल्कुल मने सत्य कभी छुप नहीं सकता। हव, आज तेह सफेद ला काला करे के प्रयास करेस ना, सत्यता कभू छुप नहीं सके, एक न एक दिन वहाँ बाहर आही। तो सत्य के साथ जो मनखे चलही, ओकर जीवन हमेशा बढ़िया रही, सुंदर रही, आगू चल के भी बढ़िया सजग रही। तो निवेदन है आप जम्मो झन से, सत्य के संग करो, ओकरे नाम सत्संग है। और अइसन सत्संग में हम आप सकलाहन। समस्त आयोजक समिति के आदरणीय बंधुजन मन ला प्रणाम करत और समस्त ग्रामवासी, आप समस्त रहवासी मन ला, आप जम्मो झन ला सादर प्रणाम करत। आवव, पीला बत्ती संकेत करत हे, एक अंतिम भजन आप जम्मो झन के बीच में फिर। आप जम्मो झन से सादर विदाई। चलो अंतिम भजन हे, बढ़िया ताली के साथ भजन करना हे, निवेदन हे आप जम्मो झन से। बढ़िया दोनों हाथ ला उठाओ तो चलो, दोनों हाथ ला, दोनों हाथ ला। अउ जेकर जेकर हाथ होही ते मन उठाहू कहत हंव, अइसे दोनों हाथ उठाओ। बोलो जय जय श्री राम, हर हर महादेव, घर घर महादेव। बोल जयकारा शेरा वाली दा, बोल सांचे दरबार की। चलो हाथ नीचे नहीं करना हे, दोनों हाथ ला उठा के ताली बजाना हे। चलो ठीक हे, काबर जे ताली नहीं बजाए तेकर डेरी हाथ रुसा जथे। जे ताली नहीं बजाए तेकर डेरी हाथ रुसा जथे। काबर? जतका बने बने काम हे तेला जेवनी हाथ करथे। मोला संग लगा लेतिस ते का हो जतिस। भगवान के आरती करे के होही, अपने अघवा जथे भगवान, मोला आधा बीच में रपटा कर संघेरथे का, हे नी? साधु गुरु के पाँव परे बर होही, टप टप अपने बीन देथे, मोला नी संघरे, हे? कोनो भगवान के भजन करे के होही त वह माड़ी पीटथे दोखहा हा, मैं का करंव वो, कइसे करंव वो, लाली पान गला में। डेरी हाथ ला शिकायत रथे, जतका बेकार काम हे तेला मैं करथों। सुबह सुबह लइका के नाक बोहा गे त सट ले मोला लेग जथे ला तीर अइसे कहिके, हे नी? त कइसे तीरों? जतका बेकार काम ते मोरेच ए महाराज, सुबह शाम के हार्ड ड्यूटी घलो मोरेच ए कहत। त हाथ ला कइसे तानना हे डेरी हाथ ला? दोनों हाथ ला उठा के बढ़िया अइसे ताली बजाना हे दाई। हाँ, जे मन लइका धरे हो ते मन झन उठाओ दाई। जझरंग ले कचरा जाही, हे नी? चलो भजन के संग बढ़िया ताली बजाना हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। ठीक, ठीक, ठीक। ठीक, ठीक, ठीक। ठीक, ठीक, ठीक। बोल राजा रामचंद्र की। जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। निवेदन, मीठी मीठी ताली के साथ हनुमान जी का भजन गाना लेंगे। चलो, दोनों हाथ उठा लो, दोनों। दोनों हाथ उठा के बढ़िया भजन। जय हो। जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। चलिए, सब लोग मिलकर गाना है, सबकी आवाज आना चाहिए। अंजनी के लाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जय हो। संकट मोचन नाम तुम्हारा शंकर के अवतार, दुष्टों का दिल भय से कांपे सुन तेरी ललकार। संकट मोचन नाम तुम्हारा शंकर के अवतार, दुष्टों का दिल भय से कांपे सुन तेरी ललकार। हे दयालु, हे कृपालु, हे दयालु, हे कृपालु, तेरी महिमा है अपरंपार। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जय हो। क्या बात। ना मैं जानूं सेवा भक्ति, ना मुझ में है ज्ञान, मैं अभागा शरण तुम्हारे, कर दो मेरे काम। हो ना मैं जानूं सेवा भक्ति, ना मुझ में है ज्ञान, मैं अभागा शरण तुम्हारे, कर दो मेरे काम। चरणों में रहे भगतन, चरणों में रहे भगतन, सब निकले हैं तेरे द्वार। चलो, कहते हैं कि सारी जहां की रक्षा मेरे राम जी करते हैं। अरे, सारे जहां की रक्षा मेरे राम जी करते हैं और मेरे राम जी की रक्षा प्रभु हनुमान जी करते हैं, प्रभु हनुमान जी करते हैं। तो एक बार निवेदन, दोनों हाथ ऊपर करके, दोनों हाथ ऊपर करके ताली बजाना है। काबर कथे ना, किसी की मस्ती जिंदा है, किसी की हस्ती जिंदा है। अरे, किसी की मस्ती जिंदा है, किसी की हस्ती जिंदा है, और जो ना बजाए राघव के नाम से ताली, वो इंसान जबरदस्ती जिंदा है, वो इंसान जबरदस्ती जिंदा है। तो ऊपर करके दोनों हाथ, दोनों हाथ ऊपर, महतारी मन से। चलो, चलो, भाई मन से ऊपर करो, ऊपर निवेदन। हाँ, बरा रोटी ल घलो चपाकही ना, ते कन जोर से चपाकही, अइसे चुरुर चुरुर जमाबो दई के। अउ ताली बजा ल कहत त माछी घलो नहीं उड़ही। चलो, दोनों हाथ ऊपर कर लो दाई। चलो, अंतिम भजन निवेदन आप जम्मो झन से। अउ जोरदार जयकारा लगाना है। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। जोर से लाइन लगाना है सब लोग। अंजनी के लाला रे। ताली का आवाज सुनाना चाहिए, चलो। आवाज आना चाहिए जोरदार। हाँ, चलो। आवाज सुनाना चाहिए। अंजनी के लाला रे। गाना घलो है संगे संग। संगे संग गाना है, चलिए। एक साथ, चलो, चलो। अंजनी के लाला रे। अउ भैया मन से निवेदन। आवाज बढ़ना चाहिए, कनिक अउ कम होत हे। भक्तों के रखवाला रे। क्या बात है। चलिए, दोनों हाथों की तालियों के साथ कहेंगे क्या? जय हो। रखवाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के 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 रखवाला।